लीडर टीवी जे प्रोग्राम इंटरव्यू में आवां जो मेज़बान डॉक्टर अयूब शेख ऐं मूंसां गॾु अॼु मौजूदु आहे जनाब एजाज़ निज़ामानी साहिबु। एजाज़ निज़ामानी साहिबु जिन खे टंडे केसर ऐं टंडे ॼाम ऐं टंडे अलायार जी ख़बर आहे या मातलीअ निज़ामानी जी ख़बर आहे। हीअ हिकिड़ो मुख़्तलिफ़ निज़ामानी बि आहे। हूअं त निज़ामानी सभु साॻिया हूंदा आहिनि, पर हीअ मुख़्तलिफ़ निज़ामानी बि आहे। ऐं सिंध हुकूमत में फॉरेस्ट जो कॾहिं सेक्रेटरी कॾहिं चीफ कंज़र्वेटिव फॉरेस्ट रहियो ऐं हुन वटि हिकिड़ो ख़्यालु आहे त सिंध जूं जेके बहिराड़ियूं आहिनि उन्हनि जे अंदरि गुरबत जे ख़ात्मे लाइ छा थियणु खपे। ऐं हुनजो हिकिड़ो ख़्यालु इहो बि आहे त अॼु जे माहौल में माहौलियात केॾो वॾो इशू आहे, पाणी केॾो वॾो इशू आहे। हिकिड़ी भांत भांत जूं ॻाल्हियूं, भांत भांत जा सब्जेक्ट जनाब एजाज़ निज़ामानी जे दिमाग़ में घुमंदा फिरंदा आहिनि, कॾहिं कहिड़े हंधि कॾहिं कहिड़े हंधि। सो अॼु असांजो महिमान आहे, अचो त हुन सां ॻाल्हायूं। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। वॾी महिरबानी असांखे टाइम ॾियण जी। ऐं आम तौर ते लीडर टीवी जेका आहे न उहा अदीबनि खे, शाइरनि खे ऐं पर ऑफिसर असां घटि। ऐं तव्हां त उहो ऑफिसर आहियो बि न उन नमूने। ऐं हूअं निज़ामाणियुनि में ऑफिसर रहिया बि घटि आहिनि जी जी एग्जैक्टली निस्बतन शेखनि ऐं मेमणनि जे निस्बत। एग्जैक्टली ऐं सभ खां वल इहो चाहींदुमि त मूं जेतिरो पढ़ियो आहे, जेतिरी ख़बर आहे त दुनिया में जेके बि फॉरेस्ट आहिनि जी जी त पाकिस्तान सॼे जो फॉरेस्ट जेको आहे उहा असांजे अमेज़ॉन फॉरेस्ट खां बि नंढो आहे जे पाकिस्तान जो कुल मिलाइजे त। ठीकु आहे, हू त पोइ 50-50 लख एकड़नि ते बीठा आहिनि ऐं असां 4 लख या 4 मिलियन ते आहियूं। मूंखे हिकिड़ी ॻाल्हि सम्झायो त इहो एतिरो ई हो फॉरेस्ट या खुटो आहे? वॾी महिरबानी अयूब साहब। आई थिंक इहो हिकिड़ो वॾो ऑनर आहे, छाकाणि त ख़ासि तौर ते जॾहिं लीडर टीवी जनरली उहो सिविल सर्वेंट्स खे कोन घुराईंदी आहे। आई एम ग्रेटफुल। जेतिरे क़दुरु फॉरेस्ट जो ताल्लुक़ु आहे, जेकॾहिं पाण स्पेसिफिकली सिंध जी ॻाल्हि करियूं त हिकिड़ा कचे जा ॿेला जेके सची ॻाल्हि इहा आहे त गुज़िरियल 30-40 सालनि में न, पर गुज़िरियल 50-60 सालनि में ऑलमोस्ट वाइप आउट थी विया। जनरल ज़ियाउल जे दौर खां, उन खां बि पहिरीं प्रोसेस त उन खां पहिरीं शुरू थियो। हा ठीकु आहे। ऐं अच्छा, वरी जेकॾहिं उहो साॻियो पाण वरी सामूंडी ॿेलनि ते अचूं त उहे वरी लखे एकड़ गुज़िरियल 10-15 सालनि में वधिया आहिनि। वाह। ऐं उन में हिकिड़ी मज़ेदार ॻाल्हि इहा आहे त पाण अक्सर सिंध गवर्नमेंट खे क्रिटिसाइज़ बि करियूं था, करणु बि घुरिजे, पर न सिर्फ़ु पाकिस्तान पर शायदि डेवलपिंग वर्ल्ड जो ही वाहिद रियासत या सूबो आहे जिथे सिंध जे मैंग्रोव ॿेलनि जो कार्बन क्रेडिट जो डील थियो आहे ऐं घटि में घटि हिकिड़े साल जा पैसा को 2.25 अरब रुपया कार्बन क्रेडिट जी मद में। हाणे थोरो तव्हांजे नाज़रीन जे लाइ आउं थोरो एक्सप्लेन करियां। हिकिड़ो वणु या हिकिड़ो फॉरेस्ट सिंध गवर्नमेंट लॻायो 10-12 सालनि में। ऐं चीफ हुउसि तॾहिं, हालांकि मुंहिंजो एॾो डायरेक्ट रोल कोन हो, मुंहिंजा ॿिया कलीग हुआ जिन जी वॾी महिनत हुई। को 10-12 सालनि में अरब सवा अरब रुपया सिंध गवर्नमेंट जा लॻा मैंग्रोव में लॻाइण में। कार्बन क्रेडिट जे डील में उहे फॉरेस्ट पंहिंजी जाइ ते बीठो आहे, पर उन्हनि जेको कार्बन डाइऑक्साइड गैस एटमॉस्फेयर मां एब्ज़ॉर्ब कयो आहे, पेरिस एग्रीमेंट जेको 2015 में क्लाइमेट डील थियो दुनिया जो, उन जे आर्टिकल 6 जे तहत हिकिड़ो मुल्क, हिकिड़ी रियासत ॿिए मुल्क खे पंहिंजा
कार्बन क्रेडिट सेल करे सघे थो। अच्छा त मक़सदु इहो त ॿेलो तव्हांजो ॿियनि लफ़्ज़नि में तव्हांजे घर में जेको वण बीठो आहे उहो तव्हांखे उन कमाए थो जेको ॾे, कार्बन स्टोर कयो आहे तव्हांजे घर में बीठो आहे, उहो जज़ब थो करे जेको। पर उन जेको कार्बन जज़ब कयो आहे बल्कि कार्बन बि न, कार्बन डाइऑक्साइड, साइड छाकाणि त उहो वरी केमिकल फार्मूला जे तहत तव्हांखे जेका पेमेंट थिए थी उहा साढी टीणी थी थिए। बहरहाल उहा वरी थोरी हिकिड़ी टेक्निकल स्टोरी आहे। त मैंग्रोव साइड ते जिथे माना सिंध गवर्नमेंट कोई अरब सवा अरब रुपया 10-12 सालनि में लॻायो, हिकिड़े ई साल में 3.25 अरब रुपया सिंध गवर्नमेंट जे अकाउंट में आया आहिनि। ठीकु आहे साईं। ऐं इहे पैसा ईंदड़ 60 सालनि ताईं ईंदा रहंदा, हर साल ईंदा, हर साल ईंदा। अच्छा हर साल उन जी जेका ग्रोथ मेयर थींदी त भई ही वण अॻे 6 इंच हो गुज़िरियल साल, हिन साल हाणे उहो वधी 8 इंच थी वियो आहे, त उन वण ऐं उन ॿेले केतिरो कार्बन डाइऑक्साइड उन एब्ज़ॉर्ब कयो आहे प्रोपोर्शन तहत थिए। प्रोपोर्शन तहत। हा हाणे ही हिकिड़ो एस्पेक्ट आहे फॉरेस्ट डिपार्टमेंट जो जेको हिकिड़ो माना जेको हिकिड़ो इंतिहाई हिकिड़ो माना हिकिड़ो ख़ुशि कंदड़ ॻाल्हि आहे। वाह। पर ॿिए पासे जेका हू जेका और ॿिए पासे अञा पोइ हलां त मूंखे हिकिड़ी ॻाल्हि- उहो बि पंहिंजी जाइ ते, उहो ॿिए पर पासे ही- अचूं था। जी जी हिकिड़ी ॻाल्हि रहिजी वेंदी, तव्हां त चओ त अव्हां जे कोलीग्स इहो सॼो कमु कयो, जी साईं, उन्हनि में ख़ासि माण्हू भला उन्हनि जी इज़त कयूं पाण? बिल्कुलु। बल्कि ख़ासि माण्हू त आउं त इहो बर्ज़ कंदुसि त मसलन जनाब आसिफ़ अली ज़रदारी साहब जन, अच्छा भले उनजी सियासत तव्हां वज़ाहतुनि में न पओ, नाला खणो। बिल्कुलु बिल्कुलु मुंहिंजो अर्ज़ु ॿुधो। छाकाणि त जंहिं कंपनी अॼु खां 15 साल अॻे ही कमु पाकिस्तान में करणु चाहियो थे, सिंध में बि करणु चाहियो थे, KP में बि करणु चाहियो थे, ब्यूरोक्रेसी त जिथे किथे हिकु जहिड़ी आहे, पर द डिसाइसिव फैक्टर वॉज द प्रेसिडेंट ऑफ द टाइम। पर हाणे ज़ाहिरी ॻाल्हि आहे उन्हनि जी त रुॻी हिकिड़ो पॉलिटिकल सपोर्ट बि, पर उन खां पोइ जेको ग्राउंड लेवल ते कमु करण वारा, उहो ख़ासि तौर ते असांजे फॉरेस्ट जा जेके मैंग्रोव डिवीजन जा जेके ऑफिसर्स मिस्टर रियाज़ वगण, सो हाणे हिकिड़े पासे असीं चऊं था त ॿेला तबाह थी विया, बिल्कुलु थिया आहिनि, पर ॿिए पासे बाक़ाइदा सैटेलाइट इमेजरीज़ जे तरीक़े तव्हांखे सबूत मिलंदो। छाकाणि त उहे जेके कंपनियूं ख़रीद करण वारियूं आहिनि, ही प्राइवेट पैसो आहे, ही को सरकारी पैसो कोन्हे। तव्हांखे इहो ॿुधी हैरानी थींदी त जॾहिं आउं चीफ कंज़र्वेटर फॉरेस्ट हुउसि, हिकिड़ो आलमी कर्ज़ ॾियण जो इदारो, पाण उनजो नालो कोन था वठूं, लीडिंग इन द वर्ल्ड, वो असांजे पुठियां पहलू आहे त यार हम आपको फंड करना चाहते हैं। त असां चयो त यार हम कर्जा क्यों लें जब एक प्राइवेट इन्वेस्टमेंट आ रही है। त चवण जो मक़सदु इहो आहे त उहो कार्बन क्रेडिट जे तहत 3.25 अरब रुपया सिंध गवर्नमेंट जे फॉरेस्ट डिपार्टमेंट जे अकाउंट में आया आहिनि। इहो हिकिड़ो कामयाबी वारो पहलू आहे। जेको तव्हांजो जेको सुवालु आहे, छाकाणि त सिंध जे हवाले सां जेको पाण जेको सम्झंदा आहियूं उहे त कचे जा ॿेला आहिनि। बिल्कुलु। हाणे उन जी जेका तबाही आहे उहा इहा आहे त 1978 में हिकिड़ी फॉरेस्ट यूटिलाइज़ेशन जी पॉलिसी आई। फॉरेस्ट यूटिलाइज़ेशन माना सरकारी लेवल ते मैसिवली ॿेला कटियो। ओह माय गॉड। ठीकु आहे। हाणे अॼु असीं वेही हुनखे 78 माना ज़िया अची वियो न। ज़िया अची वियो, पर प्रोसेस पेपर वर्क उन खां पहिरीं थियो। कॾहिं थियो? पेपर वर्क 76-77 खां थियो। अच्छा भुट्टे साहब। अच्छा उहो रुॻी सिंध जी ॻाल्हि कोन्हे। न मां सम्झां थो। मतिलबु KP में उन्हनि हिकिड़ी ठाही फॉरेस्ट डेवलपमेंट कॉर्पोरेशन। ओके ठीकु आहे। उनजो बि कमु रुॻी ॿेला कटणु हो। अच्छा। हाणे हिते उन्हनि ठाहियो फॉरेस्ट यूटिलाइज़ेशन। चवण जो मक़सदु इहो आहे त जेके बि उन वक़्त जा ऑफिसर्स हुया उन्हनि ओवर एस्टिमेट कयो त हीउ हिकिड़ो नेचुरल एसेट आहे। हुननि माना ईअं सम्झो त असां बसि अॼु हिन खे कटे सुभाणे वधंदा। हाणे जेका फॉरेस्ट यूटिलाइज़ेशन जी पॉलिसी आहे, अॼु असीं 40 सालनि खां पोइ वेही उन ते तनक़ीद करे सघूं था, पर जेकॾहिं उन पॉलिसी ते बि पूरो अमल थिए हा त इहा हालति कोन हुजे हा। उहा छा हुई? हाणे उन पॉलिसी में इहो हो त तव्हां हिकिड़ो एकड़ फॉरेस्ट कटे उनखे सेल करे
उन मां तव्हां 5 एकड़ 8 एकड़ 10 एकड़ फॉरेस्ट रीप्लांटिंग फंड करे सघो था। ठीकु आहे। ओके। एज़ पर पॉलिसी उहे जेके ॿेलनि जा पैसा प्रोसीड्स हुया उहे फॉरेस्ट डिपार्टमेंट में ई रहणा हुया। हाणे छा आहे त वरी ब्यूरोक्रेसी जूं वरी पंहिंजी सियासत थींदी आहे। ठीकु आहे। हाणे उहे जेॾीमहिल फॉरेस्ट यूटिलाइज़ेशन पॉलिसी तहत जेॾीमहिल फॉरेस्ट कटिजणु शुरू थिया उहे पैसा विया अकाउंट 1 में, मीन्स फाइनेंस। अकाउंट 1 में पैसा विया त माना पैसा छुटा, मतिलबु घटि में घटि डिपार्टमेंट जा न थिया। ब्यूरोक्रेसी जो हिकिड़ा लेयर माना तव्हां हिकिड़े अहिड़े ताले में विझी छॾिया जंहिंजी चाबी तव्हां ॾे कोन्हे। हाणे सरकार त हिकिड़ो वॾे शिप वांगुरु आहे न, जंहिंमें जेकॾहिं ग़लति मूव थी वञे त उनखे वरी वापसि मुड़ण जे लाइ वरी 10 स्क्वायर किलोमीटर वॾो पंधु। हाणे जेसीं उहो फिरी अचे, बहरहाल छाकाणि त उन में पोइ वरी माण्हुनि जा वेस्टेड इंट्रस्ट क्रिएट थी था वञनि। हिकिड़ा लॻाइण वारा, हिकिड़ा कटाइण वारा। कटाइण वारनि जो त माना उन्हनि जी त वन शुड बी ऑनेस्ट, उन्हनि जी त चांदी थी वई। पर जेके लॻाइण वारा हुआ उन्हनि खणी पंहिंजे ई इंट्रस्ट में, पर उन्हनि त रड़ियूं करणु शुरू कयूं। फॉरेस्ट डिपार्टमेंट में तरक़ियाती बजट जो को कॉन्सेप्ट कोन हूंदो। माना फॉरेस्ट डिपार्टमेंट अंग्रेज़ जे दौर में वॉज ऑलवेज रन लाइक ए बिज़नेस। ठीकु आहे न साईं। छाकाणि त ॿोॾ जंहिं टाइम ते तव्हां ॾे अचे थी, जुलाई अगस्त सेप्टेंबर, चौमासे वारा 1 जुलाई खां तव्हांजो नओं फाइनेंशियल ईयर थो शुरू थिए। तव्हांखे पहिरें क्वार्टर जा पैसा वञी अक्टूबर नवंबर में था मिलनि, तेसीं हिते ॿोॾ में माना। त तंहिंजे करे फॉरेस्ट डिपार्टमेंट वॉज रन लाइक ए बिज़नेस एंटिटी। हिननि पोइ ब्यूरोक्रेसी जो आर्ग्यूमेंट ॾिनो, चलो बाबा ठीकु आहे, ही पैसा जेके आहिनि यूटिलाइज़ेशन माना ॿेलनि कटिजण वारा पैसा इहे तव्हांखे कोन मिलंदा, तव्हांखे असीं डेवलपमेंट स्कीम्स जा पैसा ॾियूं था। हाणे डेवलपमेंट स्कीम ही थोरो, छाकाणि अयूब साहब असांजी सोसाइटी में हिकिड़ो मसइलो इहो आहे त हर ॻाल्हि इज़ टू सिंप्लीफाइड। साले खा गए, साले खा गए, साले करप्शन। इट्स नॉट दैट ईज़ी। ठीकु आहे। केॾो बि सिस्टम करप्ट आहे, पर जेके माण्हू जवाबदेह आहिनि, ऐं मूं एज़ ए फॉरेस्ट ऑफिसर हमेशह सेक्रेटरियुनि सां मुंहिंजी लड़ायूं थियूं आहिनि, मुंहिंजियूं मिनिस्टरनि सां लड़ायूं थियूं आहिनि, त यार ही जेके ॿाहिरीं डिपार्टमेंट जा माण्हू अचनि था 2 महीना 4 महीना 6 महीना, पर मूं ते बीइंग अ फॉरेस्ट ऑफिसर मूं ते त क्रिटिसिज़म परमानेंट आहिनि। एनीवे पोइ ही जेके सो कॉल्ड जेॾीमहिल तरक़ियाती स्कीमूं अचणु शुरू थियूं, हाणे तरक़ियाती स्कीमुनि में मसइलो इहो हूंदो आहे त तव्हांखे बेसिकली 5-5 साल जा प्लान्स ॾियणा हूंदा आहिनि, ऐं उहे सॼा डेस्क ओरिएंटेड प्लान्स हूंदा आहिनि। ठीकु आहे। घर वेठे एग्ज़ैक्टली घर वेठे। माना एज़ ए फॉरेस्ट ऑफिसर मूं सुप्रीम कोर्ट ताईं बि लड़ाई कई त बाबा असांखे बजट न ॾियो, असांखे एज़ पर फॉरेस्ट मैन्युअल इनेबलिंग पॉलिसी ॾियो। बीइंग अ फॉरेस्ट ऑफिसर आउं सरकार जो कमदार आहियां। आई एम सपोज टू डिलीवर फॉरेस्ट, ऐं पंहिंजे मालिक खे आउं एसेट बि ॾियां, रेवेन्यू बि ॾियां। ठीकु आहे। पर अयूब साहब मुसीबत इहा आहे त सिस्टम असांजो जेको आहे न, सिस्टम असांजो माना इज़ नॉट सपोज टू हियर लाइक दिस। सिस्टम असांजो इहो आहे त माना ऑफिसर वेंदो, उहो वञी रोईंदो, उहो चवंदो मूंखे अञा घणी बजट ॾियो। सो बहरहाल एट द एंड ऑफ द डे माना वी एजिटेटेड, वी फॉट। ऐं मतिलबु तव्हांखे इहो ॿुधी हैरानी थींदी तो ख़ुदि सुप्रीम कोर्ट जे जजनि ताईं बि मूं ॿुधो, यार आपको वडेरे काम नहीं करने देंगे। वडेरो यार, वडेरो रियासत खां वधीक पावरफुल तो कोन्हे न, पर शर्त इहो आहे त रियासत वटि को सेंसिबल प्लान बि थो हुजे। रियासत जी पॉलिसी अचे थी त शर्ट जी जाइ ते पैंट पायो, पैंट जी जाइ ते शर्ट, त पोइ रियासत बि ख़्वार थींदी, सोसाइटी बि ख़्वार थींदी। त बहरहाल असीं त हाणे तव्हांखे ख़बर थोरो माना थोरा साबिका कॉमरेड प्रो पुअर, त असांजो इहो हूंदो त यार माण्हुनि वीचारनि खे को रिलीफ मिले। बीइंग अ गवर्नमेंट ऑफिसर आई एम नॉट अ पॉलिसी मेकर, आई एम पॉलिसी एडवाइज़र या एग्जीक्यूटर आहियो। एग्जीक्यूटर, पर पॉलिसी मूंखे जेको सो माना पॉलिटिशियन ॾींदो, मिनिस्टर ॾींदो, चीफ मिनिस्टर ॾींदो। ऐं तव्हांखे आउं हिकिड़ी मज़ेदार ॻाल्हि इहा ॿुधायां त जॾहिं तव्हां परसिस्ट करियो था, मतिलबु मूं पंहिंजे कंहिं मिनिस्टर खे चयो हूंदो त भई
as a chief conservator, I'm supposed to be chief technical advisor to government on forestry matters. आउं एडवाइज़र आहियां, ही मुंहिंजी एडवाइज़र, जेकॾहिं तव्हांखे पसंदि आहे त तव्हां एडॉप्ट करियो, तव्हांखे पसंदि न आहे त यू कैन चेंज दी एडवाइज़र. पर चवण जो मक़सदु इहो त उन्हनि ई पॉलिसी मेकर्स खे 10 साल मूं लड़ाई करे मूं उहा पॉलिसी मंज़ूरु कराई. वरी हाई कोर्ट में किथे कंहिं जज साहब जेको त उन ते स्टे ॾेई छॾियो. जज बैक छा टू चयो? स्क्वायर वन. छा चयो जज? स्टे महिल जज साहब जीअं हाणे विद ऑल ड्यू रिस्पेक्ट पाण कंहिंजो नालो कोन वठंदासीं. न न जज इज़त साहब सां खे इहे कन में विधो वियो त भई माना जज साहब खे मुंहिंजे ख़िलाफ़ु तमामु घणो एंटेगोनाइज़ कयो वियो, छाकाणि त आई वॉज़ लाइक एजिटेटिंग. हुनखे इहो ॿुधायो वियो त चीफ जो वेस्टेड इंट्रस्ट आहे, ऐं हुनखे इहो ॿुधायो वियो त ठटे में हिते हुते फलाणा केला उहे चीफ जा आहिनि. गॉड नोज़ अलाए घणनि एजेंसीज़ उन्हनि खे जेको इन्वेस्टिगेट कयो, नथिंग केम आउट ऑफ इट. पर उहो जज साहब जेको आहे न, जज साहब खे माना कंफर्म हो त जज साहब चयो त यार ही मूंखे ख़बर आहे तव्हां ही जेका 2019 वारी पॉलिसी मंज़ूरु कराई आहे, इहा ई हू ॻाल्हि साॻी आहे. त मूं जज साहब खे बाक़ाइदा जेको इन वे आई इन वे स्नब्ड जज साहब. So my lord, there is a day-night difference between the policy of 2004-5 and the one recently passed by Sindh cabinet in 2019. ऐं उन में उहो ई हो 100% एरिया ते वापसि फॉरेस्ट लॻणो हुयो विदाउट गवर्नमेंट मनी, जिथों कटियो आहे, जिथों कटियो आहे, विथ लोकल पार्टिसिपेशन. उन में इहो बि हो त भई देयर शुड बी 10% performance bonus for the staff from forest guard to the secretary forest. Nothing wrong with that. So चवण जो मक़सदु इहो आहे त सियासतदान खे त तनक़ीद करणु वरी बि सवली आहे, पर सियासतदान खे बि जेकॾहिं तव्हां इहा पॉलिसी मूं ट्राई कई पहिरियों दफ़ो 2010-11 में, आई फेल्ड, पर आफ्टर 8 years आई सक्सीडेड. पर चवण जो मक़सदु इहो आहे त पॉलिटिशियन खे वरी बि तव्हां जेको सो यू कुड एक्सप्लेन. पर कॾहिं कॾहिं ॾिसो न, स्टील मिल वारो पाकिस्तान जो तव्हां मिसाल ॾिसो, अॼु ॾींहं ताईं पाकिस्तान उन में भोॻे पियो. रीकोदक तव्हां बलोचिस्तान जो मिसाल वठो, त कॾहिं कॾहिं असां जुडिशरी त हाइपर एक्टिव थी वञे. सो बहरहाल वरी हाणे पोइ सिर्फ़ु जुडिशरी जे प्रेशर जे करे 2019 वारी पॉलिसी चेंज करे, जस्ट नॉमिनल चेंज, 2023 में मुंहिंजे रिटायर थियण खां पोइ उन्हनि थोरी तब्दीली करे पॉलिसी आंदी आहे. ऑल आई एम ट्राइंग टू एक्सप्लेन कि ही असां मुआशरा जेके आहिनि इन्हनि में पॉलिटिक्स बि आहे, इन्हनि में माना देयर आर सो मैनी हिडन फोर्सिस त जस्ट टू डिलीवर फॉर द सिस्टम इट्स वेरी डिफिकल्ट. अवां ॿिनि क़िस्म जे फॉरेस्ट जी ॻाल्हि था कयो. जी जी. हिकिड़ा कचे वारा, ॿिया पके वारा. पके में बि ही सामुंडी किनारे सां जेके फॉरेस्ट आहिनि, ऐं उन में बि ख़ासि करे मैंग्रोव्स में, ठीकु, ख़ासि करे मैंग्रोव इज़ अ डिफरेंट कैटेगरी. हा ठीकु आहे, ठीकु आहे. पर जेके कोस्टल लाइन में, जी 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 ठीकु जी आहे. जी. हाणे अवां जेका कटाकट ॿुधी पॉलिसी ठही 76-77 में 78 में शुरू थिया, यूटिलाइजेशन वारी जेका, जी जी. हा यूटिलाइज, नाला त भला हूंदा आहिनि न, फॉरेस्ट डेवलपमेंट कॉर्पोरेशन, ॾिसो न, केपी जो नालो आहे. हा न. ही यूटिलिटी हिसाब त ॾिसो. एग्जैक्टली. हा. सो उहा अञा ताईं कटाकट जारी आहे. न केपी में असांजी ॻाल्हि कयो. असांजी ॻाल्हि त असां वटि माना असां 1993 में उहा ख़तमु कई हुई. ठीकु. छाकाणि देयर वर नो मोर फॉरेस्ट टू बी हार्वेस्टेड. ओके. ॾिसो न, when we were failing in replanting, ऐं असां वरी इन आइडिया में आयासीं त सरकार फंड ॾींदी वग़ैरह. अच्छा, जीअं त मुंहिंजो थोरो बैकग्राउंड, आउं वरी विच में 8-10 साल सरकारी नौकिरी छॾे मूं वरी आलमी इदारनि सां गॾु कमु कयो. त पोइ मुंहिंजो हमेशह इहो हूंदो त बाबा ही जेके 78 खां वठी 93 ताईं जेके ॿेला कटिया, इहे सरकार
त खणी हुई, पर बेसिकली लॻाया मक़ामी माण्हुनि हुआ, ठीकु आहे। लॻाया। पर हिकिड़ी सुठी ॻाल्हि इहा हूंदी त अंग्रेज़ जे टाइम में या अंग्रेज़ खां इमीडिएटली पोइ सरकार ऐं मक़ामी माण्हू एॾो कॉन्फ्लिक्ट न हूंदो, ठीकु आहे। त ही जेके ॿेला नेचुरल फॉरेस्ट कच्चे में जेके हुआ त सरकारी ॿेला, पर लॻाया मक़ामी माण्हुनि सां कोलेबोरेशन में हुआ। पर पोइ छा आहे त जीअं पोइ तीअं पंहिंजी सोसाइटी में डिस्ट्रस, मक़ामी माण्हू खां शिकायत, नफ़रत जहिड़ा, त पोइ जेॾीमहिल आउं इहो थीसिस पेश कंदोसि त भई इहा हाणे वापसि बि मक़ामी माण्हू लॻाईंदो, कम्यूनिटी बेस्ड हुजनि, कम्यूनिटी बेस्ड हुजनि या लोकल स्टेक्स तव्हां ॾियो, छाकाणि त ॾिसो न इंसेंटिव्स त हुजनि न। ऐं ॾिसो न हिकिड़ी इकनॉमिक एसेट आहे। हा, अॼु बि उॾेरे लाल जी साइड ते जेके माण्हू, छाकाणि त ॿेलो सरकारी टर्म आहे, पर जेकॾहिं ज़मींदार जी ज़मीन ते बबुर, उनखे वरी हुड़ी चवंदा आहिनि, ॻाल्हि साॻी आहे, ठीकु आहे, ठीकु आहे। अॼु बि बबुर जी हुड़ी 6 खां 8 लख रुपया पर एकड़ सेल थिए थी, माना इट्स ह्यूज इकनॉमिक्स। त इहो हूंदो त भई जेकॾहिं तव्हां सरकारी ॿेलो तयारु करियो था त इहा हिकिड़ी इकनॉमिक एसेट आहे, त पोइ उनखे जेसीं ताईं तव्हां मक़ामी माण्हू सां सिनर्जाइज़ न कंदो, रुॻी डंडे जे ज़ोर ते यू कैन नॉट प्रोटेक्ट इट। माना 15 साल अवां महिनत मशक़त कई, यू वर फेल्ड, यू मीन्स डिपार्टमेंट, जी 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 एग्ज़ैक्टली। हाणे उन खां पोइ 93 खां पोइ वरी पोइ छा थियो? 93 खां पोइ ॾिसो, 93 खां पोइ त इहो सिलसिलो हलंदो रहियो न, सो कॉल्ड तरक़ियाती बजट ते ॿेला था तयारु थियनि, ठीकु, जेके आउं ॿियनि लफ़्ज़नि में चवंदुसि त बाबा सरकारी चेकनि ते ॿेला तयारु कोन थींदा, न थींदा, ठीकु आहे न। मिसाल तौरु जेकॾहिं तव्हां बिल्डिंग डिपार्टमेंट जा कॉन्ट्रैक्टर आहियो ऐं तव्हांखे बिल्डिंग 2 सालनि में ठाहिणी आहे, पर जेकॾहिं पैसा रिलीज़ थी तव्हांखे 3 सालनि में मिलिया या 5 सालनि में मिलिया, भींग थी वई, त खणी साल खां पोइ ताईं प्लस्तर भला साल खां पोइ करे छॾींदो। हा, पर इफ़ यू आर वर्किंग ऑन हिकिड़ी ज़िंदा शइ, वण ऐं ॿेले ते कमु पिया करियो, जेकॾहिं 6 महीना 12 महीना तव्हांजा फंड्स न आया त उहा जेका ज़िंदा शइ आहे उहा त मौत ख़तमु थी वेंदी। वई, ऐं जॾहिं ख़तमु थी वेंदी, हाणे थोरो तव्हांजे व्यूअर्स जे लाइ आउं उनखे चवंदो आहियां वैक्यूम थ्योरी। भई तव्हां कच्चे जा रहवासी आहियो, तव्हांजे घर जे अॻियां मोस्ट फर्टाइल ज़मीन ब्लैंक पई आहे, वॉट यू विल डू? तव्हीं उन ते 4 दाणा कणिक जा, अनाज जा, यू विल प्रोड्यूस। पर जेकॾहिं उते घाटो ॿेलो बीठल हुजे त उन ते फॉरेस्ट जी ज़मीन ते कब्ज़ो कोन थींदो आहे। इहा ॻाल्हि तव्हांखे ॿुधाए छॾियां, ज़मीन जो टेम्पररी अनऑथोराइज़ यूज़ थींदो आहे, कब्ज़ो कोन्हे। वरी इहा ॻाल्हि मां सम्झां, तव्हां था चओ कब्ज़ो बि न आहे, अनऑथोराइज़ यूज़ आहे, ठीकु आहे, पर अंग्रेज़ी टर्म, माफ़ु कजो तव्हांजी ॻाल्हि, अंग्रेज़ी टर्म साॻियो आहे। मसलन रेलवे जी ज़मीन ते कब्ज़ो थी ऐं उनजे मथां फ्लैट ठही वञनि, दैट्स ए परमानेंट लैंड यूज़ चेंज न। कच्चे में अॼु तव्हां उन ते हिकिड़ो टेम्पररी फसल लॻायो आहे, 2 महीननि खां पोइ ॿोॾ आई, उहा वरी ख़ाली थी वई। पर मुसीबत इहा आहे त अंग्रेज़ी टर्म फॉर बोथ इज़ सेम, इंक्रोचमेंट। हाणे उहो मथो आहे, जॾहिं बि तव्हां जुडिशरी में इहो एक्सप्लेन करण जी कोशिशि करियो, ॾिसो पढ़ियल लिखियल माण्हू न्यूआंस ते हलंदो आहे, मीन्स स्मॉल डिफरेंस। पर पोइ असां जज साहिबान जेके आहिनि उहे बि कुझु ॿुधण लाइ तयारु कोन हूंदा आहिनि, ट्रस्ट जो मसइलो आहे। पोइ इहा ॻाल्हि हीअं कयो, तव्हां जेका बि कमु कयो था त पोइ तव्हां फील कयो इन सिस्टम में रहंदे त हिकिड़े हंधि ख़ुदि अदालतूं बि रुकावट थी साबित थियनि? बल्कि मुंहिंजो ज़ाती एक्सपीरियंस इहो आहे त जेकॾहिं इफ़ आई एम ए फॉरेस्ट ऑफिसर ऐं मूंखे पंहिंजे डिपार्टमेंट सां का मुहबत आहे, कमिटमेंट आहे, छाकाणि दैट्स माई आइडेंटिटी। मिनिस्टर तव्हांखे कॾहिं सुठो मिलंदो आहे, कॾहिं सुठो कोन मिलंदो आहे, दैट्स नो इशू, ठीकु आहे। उहो फॉरेस्ट ऑफिसर बि को चङो हूंदो, को कोन हूंदो। पॉलिटिशियंस आर नॉट द इशू। पर जेको मूं जेको एक्सपीरियंस कयो, माना I found judiciary a huge issue.
ऐं ख़ासि तौर ते जॾहिं ऑलमोस्ट हर जज चवे हमें सभु पता आहे, भई हमें सभु पता आहे त पोइ बाक़ी पोइ असांजे हिते बीहण जो फ़ाइदो कहिड़ो। सो पर हाणे ग्लोबल जस्टिस प्रोजेक्ट में पाण ॾिसूं था त पाण दुनिया में एज ए जुडिशरी पाण किथे आहियूं। आई मीन दिस अप्लाइज़ टू मी एज़ वेल, माना सरकारी ऑफिसरनि जो बि उहो हाल आहे, सोसाइटी पूरी ई आहे। बिल्कुलु। मूंखे अञा हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुधायो, तव्हां था चओ त यूटिलाइज़ कंदा ॿेला, उन में ज़मीन त थींदी, वाड़ी पोखींदा, गुल पोखींदा या फसल पोखींदा, उहो त थी सघे थो, पर उन ते कब्ज़ो नथो थी सघे। ही जेको असां चऊं था त फॉरेस्ट जी जेका ज़मीन आहे इन में चौकड़ियूं थियनि थियूं, चौकड़ी माना 16 एकड़ न, चौकड़ी ॾिसो, चौकड़ी फॉरेस्ट जी चौकड़ी, कच्चे जी चौकड़ी माना 160 एकड़। ओके, 160 एकड़। ऐं कैनाल वारे इलाइक़े जी चौकड़ी उहा 16 एकड़। बैराज वारी 16 आहे, बैराज वारी 16 एकड़। 16 ऐं हू 160 एकड़। अच्छा, बल्कि हिकिड़े मज़ेदार तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां, हिकिड़ो को दोस्त पियो चए, यार मुंहिंजो फलाणो सियासतदान दोस्त, उहो उन वक़्तु उहो पावर में हो, चए यार आउं तोखे ॿेले जी हिकिड़ी चौकड़ी खणी थो ॾियां। उहो कैनाल ज़ोन जो माण्हू हो, हुते चौकड़ी माना 4 एकड़। 16 एकड़ न, जेके प्राइवेट पाण वारियूं प्राइवेट ज़मीनूं आहिनि उहा चौकड़ी 4 एकड़। अच्छा, फॉरेस्ट जी कैनाल वारी सरकारी उहा 16 एकड़ कैनाल वारी, ऐं जेका कच्चे वारी 160 एकड़। ठीकु आहे। जी यार मूं चयो त हाणे इहो 4 एकड़नि जे लाइ करे वञी कच्चे में ज़लील थिया जेको सो। ऐं जी पोइ मूंखे ख़बर, जॾहिं उन जो इक़्तिदार ख़तमु थियो, पोइ मूंखे ख़बर पई त इहो 160 एकड़ हुई। त सरकार इहा अलाटमेंट बि त कई न, त अलाटमेंट त हाणे कब्ज़े वारी सूरत खां तब्दील थी वई न। हाणे तव्हां स्टार्ट कयो सिंध जे ज़मीनुनि जी फॉरेस्ट वारी जेका लैंड आहे उनखे अलाट कयव, मुकाते ते ॾिनव या लीज़ ते ॾिनव, पर उहा लीगल हिकिड़ी अलाटमेंट थी वई न। हिकिड़ो अर्ज़ु ॿुधो, उनखे दैट्स कॉल्ड टेम्पररी लीज़। ओके, ॾिसो न, जी मिसाल तौरु ही पाण कराची में प्रॉपर्टी ख़रीद करियूं था, दैट्स ए 99 ईयर लीज़। यस, माना यू आर दी ओनर। दिस इज स्पेसिफिकली कॉल्ड टेम्पररी लीज़। ठीकु आहे, वो 5 साल जी लीज़ है, दैट्स ए मज़ेदार ॻाल्हि इहा आहे जो हिकिड़े दफ़ा सुप्रीम कोर्ट में जज साहबान जेको ज़माना मूंखे, यार वो आपने जो है ना वो ज़मीनें अलॉट नहीं की हैं। माय लॉर्ड, अलॉट फॉरेस्ट ऑफिसर कर नहीं सकता, जो चीफ मिनिस्टर के कहने पे भी नहीं किया है, जो माय लॉर्ड हो नहीं सकती। हाँ, जॾहिं बेसी न आहे त यार वो हम नायब को कहते हैं, मुझे माय लॉर्ड आप बेशक ऑर्डर कर दें, आई एम एक्सप्लेनिंग अ फैक्चुअल पोजीशन टू यू। त इहो ॾिसो, इहो एज़ पर रूल्स तव्हांजे फॉरेस्ट मैन्युअल में अख़्तियार आहे, ऐं इहो बुरो अख़्तियार कोन्हे। मां ॿी ॻाल्हि थो पुछां, तव्हां 5 सालनि जे लाइ मूंखे लीज़ जी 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 जी, उहा रिन्यूएबल आहे। यस। त इन जो मतिलबु आहे त को बि हिकिड़ो मालिक 100 साल बि उन फॉरेस्ट ते रही सघे थो। हिकिड़ी ॻाल्हि तव्हां इहो नथा सम्झो त इन क़िस्म जी अलाटमेंट जेका रिन्यूएबल थिए थी, उन सां सॼे हिसाब सां अवां वरी जागीरदारनि जो हिकिड़ो चंक लैंड जो उन्हनि खे ॾेई अञा वधीक शाहूकार कयो। यू आर राइट। पहिरीं ॻाल्हि इहा आहे त एज ए फॉरेस्ट ऑफिसर आई एम अकाउंटेबल। हमेशह इहा ज़मीन लीज़ ते नाहे ॾियणी। अच्छा, इन जो पर्पज़ इहो आहे त इट हैज़ टू बी ब्रॉट अंडर फॉरेस्ट टेम्पररी लीज़। मक़सदु इहो आहे त जेकॾहिं तव्हां 5 फुट 4 फुट 6 फुट 8 फुट गोलाई जो हिकिड़ो वणु तव्हां हुते हार्वेस्ट कयो, उन खां पोइ उन में जेके स्टम्प्स, जेके पाण थुॾा चइबा आहिनि, थुड़ कटिबा आहिनि, उहा लैंड बज़ाते ख़ुदि डेवलप करण जे लाइ, वापसि उनखे प्लांटेबल करण जे लाइ तव्हांखे घटि में घटि 3 खां 5 साल खपनि। इन करे चीफ कंजर्वेटर फॉरेस्ट जो अख़्तियार आहे त उहो मैक्सिमम 5 सालनि जे लाइ लीज़ ते ॾेई सघे थो, पर स्पिरिट इहो आहे इट हैज़ टू बी ब्रॉट अंडर फॉरेस्ट कवर। हाणे पोइ छा आहे त उहो ऑफिसरनि खे इहो ज़हन में आयो त फॉरेस्ट कवर ईंदो सरकारी बजटनि सां, जॾहिं त असां जहिड़ो माण्हू जेको आहे उहो उनजो इहो हूंदो त भई, ऐं अच्छा
मज़ेदार ॻाल्हि इहा आहे त ख़ुदि डिपार्टमेंट जे अंदरि मूंखे इहे ताना बि मिलंदा त यार तूं डिपार्टमेंट में रहियो कोन्हे तंहिंजे करे तूं सम्झी कोन थो। आउं हुनखे चवंदुसि बिल्कुलु तव्हीं सही आहियो, आउं रहियो कोन आहियां तंहिंजे करे आउं तव्हां वांगुरु सोचां कोन थो। पर ही जेको बि मसइलो आहे असांजे लाइ परमनेंट आहे। सिक्योरिटी फॉरेस्ट जेकॾहिं ॿाहिरें डिपार्टमेंट मां अचे थो, उहो DMG हुजे, OMG हुजे, PCS हुजे, उहो 2 महीना आहे, 4 महीना आहे, 6 महीना आहे, उहो वरी ऑफिसर नेठ बदिली थींदो। पर मुंहिंजी आइडेंटिटी इज़ अ फॉरेस्ट ऑफिसर, सो ऑल लाइबिलिटीज़ ऑफ फॉरेस्ट डिपार्टमेंट आर इन माई इंट्री। पर अगेन वरी बि इहो आहे त भला पॉलिसी लेवल ते इन अ वे सिंगल हैंडेडली आई डिक्टेटेड, आई एम ग्रेटफुल टू सिंध कैबिनेट, उन्हनि उहा पॉलिसी मंज़ूर बि कई। पर अगेन जी लूडे वारी रांदि में उहो जेको सो वरी 97 ते वरी नांग खाधो, वरी हेठि जेको सो पर दीज आर सिस्टम्स इशूज़। मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो, जेको फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, जी साईं, मूंखे हिकिड़े जुमिले में ॿुधायो त जेकॾहिं इरिगेशन, हेल्थ, एजुकेशन, लोकल गवर्नमेंट जी साईं, ऐं लॉ एंड ऑर्डर जो होम डिपार्टमेंट, इहे 5 डिपार्टमेंट जेकॾहिं पाण खणूं, 6 ज़रात बि विझोसि, जी साईं, ठीकु आहे, त फॉरेस्ट डिपार्टमेंट 7 नंबर करे सघूं था या उनजी एतिरी लेवल अहमियत न आहे? इन अ वे ॾिठो वञे त फॉरेस्ट इज़ नंबर 1। ओके, नंबर 1 कीअं, ऐं तव्हांखे अर्ज़ु करियां कीअं। मतिलबु रेवेन्यू डिपार्टमेंट आहे, रेवेन्यू डिपार्टमेंट वटि ज़मीन कोन्हे, प्रोडक्शन जो कुझु कोन्हे। रेवेन्यू डिपार्टमेंट कस्टोडियन, निगहबान पेपर्स जो, रिकॉर्ड जो, डेटा जो। अदरवाइज़ रेवेन्यू डिपार्टमेंट वटि कुझु कोन्हे। फॉरेस्ट डिपार्टमेंट ऑल ओवर पाकिस्तान इंक्लूडिंग सिंध वाहिद डिपार्टमेंट है जंहिं वटि पंहिंजी ॿनी आहे, पंहिंजी ॿनी आहे। इहा हिकिड़ी तमामु वॾी ॻाल्हि आहे। इन ई ॻाल्हि ते ई जेको सो, छाकाणि त अक्सर असांजा ऑफिसर रोईंदा त यार असांजी केरु ॿुधे कोन थो, असां वटि अख़्तियार कोन्हे। पोइ आउं हुनखे चवंदो हुउसि त यार असांखे बचपन में चवंदा त सरकारी कलम में वॾी ताक़त आहे। त तव्हांखे हिकिड़ी मज़ेदार ॻाल्हि ॿुधायां, जेकॾहिं अयूब शेख साहब जी ज़मीन ते, प्राइवेट ज़मीन ते हुड़ी लॻल आहे, विच इज़ अ फॉरेस्ट, अयूब शेख साहब उहा 2 एकड़ 4 एकड़ 5 एकड़ हुड़ी कंहिं ठेकेदार खे विकिणी ॾींदो त उहो ठेकेदार बि जेको सो तव्हांजे ज़मीन तां जेॾी महिल काठ रिमूव कंदो त फॉरेस्ट ऑफिसर खां उनजी परमिट वठंदो। लुक एट द पावर। त आउं उन्हनि खे चवंदुसि त यार थोरो शयुनि खे सम्झण जी ज़रूरत आहे। त कमिंग बैक टू योर क्वेश्चन, उन हवाले सां ॾिठो वञे त इट इज़ नंबर 1 डिपार्टमेंट। पर इहो साॻियो हाणे असांजे लाइ वरी दर्द सर बि आहे, छाकाणि त ज़मीन जेका आहे न, ज़मीन ते अयूब साहिबु एॾो जहिड़ो आहे त हाणे उन ज़मीन में पोइ मुंहिंजो वेस्टेड इंट्रस्ट थिए, कंहिं सियासतदान जो थिए, कंहिं जज जो थिए, उहो वेस्टेड इंट्रस्ट उनखे उहो ॾाढो मुश्किल आहे। पर कमिंग टू योर क्वेश्चन, इट्स वेरी इंपॉर्टेंट एंड पर्टिकुलरली इन दिस एज ऑफ क्लाइमेट चेंज। उनजी क़ीमत जेके आहिनि उहे कचे जा माण्हू पिया ॾियनि। हाणे हिकिड़ो रुॻी आउं तव्हांखे अर्ज़ु करियां, हिकिड़ो जेको अक्सर तव्हां इमेजिन करियो त अंग्रेज़ जेको इरिगेशन सिस्टम ठाहियो, छाकाणि त पंजाब जो जेको इरिगेशन सिस्टम आहे उहो त नंढो नंढो आहे न, उहे त इंडस जा ट्रिब्यूट्स आहिनि। पोइ चिनाब हुजे, झेलम हुजे, जेको बि आहे, झाड़ियूं आहिनि। इन करे पंजाब में दरियानि जे मथां बंदि कोन्हनि। पर बिलो पंजनद जिथे इहे सभु दरिया अची त हिते अंग्रेज़ खे इरिगेशन सिस्टम ठाहिण जे लाइ वरी दरिया खे बंदि ॾियणो पियो। सो अंग्रेज़ सखर बैराज असांजो त खणी पहिरियों प्रोजेक्ट आहे इरिगेशन जो, पर अंग्रेज़ जो सब कॉन्टिनेंट मां वञण खां पहिरीं इहो आख़िरी प्रोजेक्ट हो। 15 साल। ठीकु आहे। हाणे उन जे लाइ उन जेको दरिया खे बंदि ॾिना। हाणे दरिया खे बंदि ॾियण खां पहिरीं तव्हांजे हैदराबाद जे गाॾी खाते ताईं बि ॿोॾि जो पाणी ईंदो न। बिल्कुलु ठीकु आहे।
पर पोइ जेॾी महिल तव्हां 30-40-50 बल्कि 40-50 फुट तव्हां ऊचा बंद ॾेई छॾिया त जेके माण्हू वीचारा उन्हनि बंदनि जे अंदरि रहिया कंहिं कॾहिं सोचियो त उन्हनि वीचारनि ते हिन इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट जो कहिड़ो असरु पियो हूंदो। माना उन्हनि खे ॿोड़ण लाइ छॾे ॾिनूं। ऐं अॼु खां 100-125 साल अॻे कोई इन्वायरमेंटल इम्पैक्ट असेसमेंट बि कोन हुई। त इन करे तव्हां ॾिसो त अॼु बि कच्चे में पर कैपिटा इन्वेस्टमेंट तमामु घटि आहे। लॉ एंड ऑर्डर जा उते मसइला आहिनि। इन करे बल्कि मूं कंहिं सियासी माण्हू खे पाकिस्तान में चयो, सिंध में बल्कि, त यार तूं सिंध में का ग्रीन पार्टी ठाह जंहिंजा यूनिट इकोलॉजिकल हुजनि। हिकिड़ो तव्हांजो कच्चे जो यूनिट हुजे। त चवण जो मक़सदु इहो त कच्चे जे माण्हुनि खे असां ॿोड़े छॾियो आहे। हाणे उन्हनि जी असीं पुछा बि कोन था करियूं त इहो हिकिड़ो इशू आहे त कहिड़े नमूने सां पॉलिसीज़ अहिड़ियूं हुजनि त उन्हनि खे असां पॉज़िटिवली डिस्क्रिमिनेट करियूं। ऐं कच्चे में जेके सरकारी ज़मीनूं आहिनि को 6.25 लख एकड़ आहिनि उन्हनि में त कम अज़ कम हुननि खे असांखे प्रियोरिटी ॾियणु घुरिजे। ही सोसाइटी उन में जेकॾहिं असां हिकिड़ो त ग़रीब आवाम आहे, जी साईं, ॿिया ज़मीनदार आहिनि, उन जे मथां ऑफिसर वेठा आहिनि। जी जी, ऑफिसरनि जे मथां पॉलिटिकल या नॉन पॉलिटिकल गवर्नमेंट जेको बि वारो अचे, जेको बि वारो अचे। ठीकु आहे। हाणे मूंखे ॿुधायो त फॉरेस्ट जे तरक़ी न करण जा सभ खां वॾा ज़िमेदार केरु आहिनि? हुकूमत ऐं जिन जो कब्ज़ो आहे चोकड़ियुनि ते उहे। ॾिसो अगेन थोरो हाणे थी सघे थो तव्हांखे लॻे थो यार एजाज़ जेको थो थोरो माना रूमाल में वेड़े जवाब पियो ॾे। न, इट्स ए सिस्टम फेल्यूअर गेटिंग वर्स्ट विद द टाइम। ठीकु आहे। सिस्टम जा ख़ासि पिलर जिन इन खे तबाह कयो आहे। न, तबाह कयो कोन्हे। मक़सदु प्राइमरी रिस्पॉन्सिबिलिटी इज़ विद द फॉरेस्ट ऑफिसर्स। ओके, माना हिकिड़ो त डिपार्टमेंट फॉरेस्ट ऑफिसर्स। पर अगेन एज ए फॉरेस्ट ऑफिसर, ठीकु आहे, आउं फॉरेस्ट ऑफिसरनि खे डिफेंड थो करियां इन करे न त आउं फॉरेस्ट ऑफिसर आहियां। न, ठीकु आहे। पर एज ए फॉरेस्ट ऑफिसर हिकिड़ी पेटी करप्शन आहे। मिसाल तौरु तव्हां वड़नि जा पैसा खाधा, हालांकि उन में बि जेके डायरेक्ट ऑफिसर मथे लेवल जो ऑफिसर, आउं नथो सम्झां त को माना ऑफिसर जी ॻाल्हि थो करियां, हेठि मिलई ॻाल्हि नथो करियां, ठीकु आहे। पर जेकॾहिं तव्हां मञो बि सही, जेकॾहिं फॉरेस्ट ऑफिसर इन रियल सेंस अयूब साहब करप्ट हुजे हा त फॉरेस्ट ऑफिसर माना मैन्युपुलेट करे ॿियनि जूं ज़मीनूं सेल कंदा। ऐं आई स्वेयर टू ऑल माइटी, फॉरेस्ट ऑफिसर जे लाइ फॉरेस्ट जी जेका ज़मीन आहे हाणे उहा कीअं सेल थींदी? मिसाल कंहिं जाइ ते कूड़ा कागज़ ठहिया आहिनि, रेवेन्यू वारनि सां गॾिजी थो थिए, उन में जेकॾहिं फॉरेस्ट वारो मिली वञे पोइ त फुल प्रूफ आहिनि। इहा ॻाल्हि सुप्रीम कोर्ट नंबर 1 में साकिब निसार के मुंह चई, एजाज़ पूछे माय लॉर्ड, हम लोग यहाँ इंक्रोचमेंट की बात कर रहे हैं। इंक्रोचमेंट फॉरेस्ट की स्किन के ऊपर एक सतही इशू है। फॉरेस्ट डिपार्टमेंट की जो फिजियोलॉजी को जो चीज़ तबाह कर रही है वो इलीगल अलॉटमेंट ऑफ फॉरेस्ट लैंड बाय रेवेन्यू ऑफिसर्स है। सीनियर मेंबर बोर्ड ऑफ रेवेन्यू बीठो हुजे जेको सूबे में चीफ सेक्रेटरी खां पोइ 2 नंबर ते वॾो ऑफिसर आहे। त मक़सदु इहो आहे त असुल जेको मसइलो आहे उहो इलीगल अलॉटमेंट। मक़सदु इहो त अयूब साहब खे फॉरेस्ट जी ज़मीन जो मालिक करे छॾियो। जेकॾहिं फॉरेस्ट ऑफिसर इन रियल सेंस करप्ट हुजे त उहे इहे ज़मीनुनि जा डील करे थ्रू रेवेन्यू। ऐं उहो माना इहो को इंडिविजुअल ऑफ इन में आउं सेफली चई सघां थो कि नो ऑफिसर माना उहो उनखे माना तव्हां सम्झो था जेसि ताईं अवां इदारे में हुआ त तेसि ताईं न, अॼु बि इन्हनि शयुनि ते जेको आहे न अॼु ताईं जी माना रेवेन्यू ऐं फॉरेस्ट साज़बाज़ न कयो आहे। ॾिसो रेवेन्यू साज़बाज़ कयो आहे न इन फॉरेस्ट इशूज़ न ॾिसो बाक़ाइदा रिकॉर्ड में
इलीगल अलॉटमेंट बाय बोर्ड ऑफ रेवेन्यू, ज़ाहिरी ॻाल्हि आहे बोर्ड ऑफ रेवेन्यू पूरो एज ए डिपार्टमेंट न, उते बि इंडिविजुअल, हा। पर उन में हज़ारे एकड़ उहे माना फॉरेस्ट जी ज़मीन जा प्राइवेट माण्हुनि खे मालिक करे छॾियो, जेको सुप्रीम कोर्ट में मूं इहो इशू खयो ऐं उन खां पोइ मुंहिंजे ख़्याल में को 1.5 एकड़ वापसि फॉरेस्ट जे नाले थी आहे, वापसि थी आहे। कमिंग टू यूअर क्वेश्चन, अल्टीमेटली ज़िम्मेदारी इज़ विद द फॉरेस्ट ऑफिसर, सिस्टम इज़ नॉट डिलीवरिंग, पर तॾहिं बि जेको फ्रंट रोल त उनजो आहे न, उनजो ई आहे। ठीकु आहे। हाणे पर मुंहिंजो हिकिड़ो दोस्त चवंदो त यार ठीकु आहे, भले ॿेला न हुजनि, फ़िलहाल त ज़मीन त बचायो न, हा, ॿेला त वरी बि साल 2 साल 5 साल वरी बि लॻी इन ते सघनि। ॿेला थी वेंदा, ज़मीन त एग्ज़ैक्टली बचाए। थींदा। त कमिंग टू यूअर क्वेश्चन, आउं फॉरेस्ट ऑफिसरनि खे इन करे थोरो बहितर थो सम्झां त यार जेकॾहिं रियल सेंस में उहे करप्शन कनि हा, यार जेकॾहिं वण में उनखे 100 रुपया मिलंदो, ॿनी में उनखे 1 लख रुपया मिलंदो। ऐं सभु हिकिड़ी साई वठां जी साईं। त मूंखे साईअ खां वल हिकिड़ो आख़िरी सुवाल ही आहे त तव्हांजो फॉरेस्ट डिपार्टमेंट ऐं ज़कात ऐं उशर में ॿिन्ही जो जे कजे मुक़ाबिलो त सरकार अहमियत कंहिंखे वधीक थी ॾे? मूंखे ख़बर नाहे, पर ज़कात वारा वीचारा त माना उहे वीचारा उहे तव्हां खां वियल आहिनि उहे माना, पर दिस इज़ अ रॉयल डिपार्टमेंट। न रॉयल, बट एट वॉट नंबर? एट वॉट नंबर? ॾिसो उहा तव्हांजी ॻाल्हि सही आहे, प्रियोरिटी वाइज़ ऐं जेकॾहिं असीं प्रियोरिटी मां वी मीन्स बजट एलोकेशन, ठीकु आहे। जॾहिं त एज ए फॉरेस्ट ऑफिसर आई बिलीव आई डोंट नीड बजट, ठीकु थियो। पर योर क्वेश्चन इज़ राइट, अटेंशन वाइज़, प्रियोरिटी वाइज़, केयर वाइज, त उहो उन में त माना आई थिंक वी मे बी हार्डली बेटर देन ज़कात। ओके। दैट्स ट्रेजिक। नाज़रीन, ही हुआ जनाब एजाज़ निज़ामानी साहब, चीफ कंज़र्वेटिव ऑफिसर, कॾहिं कॾहिं फॉरेस्ट जा सेक्रेटरी, ऐं साईं महिरबानी कई आहे फॉरेस्ट डिपार्टमेंट ते चए थो मतां असां ज़कात ऐं उशर खां थोरा बहितर हुजूं, ऐं इलाही ॻाल्हियूं फॉरेस्ट जे हवाले सां जेका आम तौर माण्हुनि खे ख़बर नथी हुजे, उहे सभु ॻाल्हियूं 2-4 सवालनि में साईं कयूं आहिनि। ऐं हिकिड़ी नंढड़ी साई खां पोइ पाण साईं सां ॻाल्हाईंदासीं ॿियनि इशूज़ ते बि, पर साईं जो ख़्यालु हो त जेसिताईं सिंध जे माहौलियात ते, पाणी ते, इन्हनि ते ॻाल्हि नथी थिए, तॾहिं बि सिंध जे ज़मीननि जे बारे में, ख़ुदि सॼी सिंध जे बारे में सैर हासिल गुफ़्तगू करणु उहो मुनासिबु न आहे। सो हिकिड़ी नंढड़ी साई खां पोइ वरी था मिलूं।